जै डुग्गर, जै डोगरी। साथियो, में साहिल अखनूरिया अज्ज फिर तुं'दे सामनै पेश होएआ अपनी इक डोगरी कविता लेइयै। एह् कविता में शराबियें दे उप्पर लिखी ऐ। में उ'नेंगी एह् संदेश देना चाह्न्नां कि शराब नेईं पीनी चाहिदी। जेह्ड़े शराब पींदे न ते उं'दे बड़े मंदे हाल होंदे न। मेरी कविता जरूर लाइक करेओ, शेयर करेओ ते कमैंट बी करेओ। द'ऊं शराबियें पीती शराब, मंदा होई गेआ उं'दा हाल, मंदा होई गेआ उं'दा हाल। बार-बार ठेडे लग्गन, दंदै कन्नै दंदै बज्जन, दोऐ जोरियै शैल गज्जन। गालियां दित्ते बगैर उ'नें जंदा छुड़ेआ निं कोई सज्जन। इक दा गुआची गेआ बूट, दूए दी गुआची गेई जराब। द'ऊं शराबियें पीती शराब, मंदा होई गेआ उं'दा हाल। अग्गें सुनो केह् होआ। इक खंभै कन्नै जाइयै बज्झा, मूंह् ओह्दा शैल भज्जा, मूंह् ओह्दा शैल भज्जा। दूआ जाइयै भाई छज्जू दे बेह्ड़े बड़ेआ, जि'यां बेह्ड़े बड़ेआ, कुत्ते ने जाइयै जंघा दा फगड़ेआ। दौनें दी बड़ी मुश्कलें जान बची, खाओ इन्नी जिन्नी जा पची। शराबियें दी जिंदगी होंदी खराब, जिंद बी तौले देई ओड़दी जवाब। दिक्खो द'ऊं शराबियें पीती शराब, मंदे होई गे इं'दे हाल। जै हिंद, जै डुग्गर।